कैसन बारा भाई लोग, उम्मीद करम कि सब लोग ठीक होखबा। चला ना भाई लोग, बेगर जान जला के आज ढोंढी के बिल आ जान के तिल देखने का और दिखाने का शुरू करते हैं सफर। रुको जरा सबर करो। जंघवा पर तिल बा ढोढ़िया में बिल बा। जंघवा पर तिल बा ढोढ़िया में बिल बा। अरे ए मैडम, अगर निहुरा के तोरा पेल दी पर गच से तो तोर हो जाई ढोढ़ी के बिल गिलम गिल बा। चिखबा तो चिखला ना माल हमर सिलबा। चीखो तो चीखो हमर माल अभी सील बा। तारे ए मैडम, तोरा सील में तोरा ढोढ़ी के जवन बिल ह ओमे इतना मोट के एगो लाठी तोरा जोन सील ह कुल टूट जाई। ओइ के बाद न कहबो तू हमर माल सील बा का भाई लोग। जाई चोट अभी छोट बावे हो, मारो जनी झटका तू ओट बावे हो। अच्छा, मारा जोनी चोट अभी छोट बाबे हो आ लागल बारे ओट मारा जोनी झटका लागल ओट बारे हो। तारे ए मैडम, तोहर कौन सामान छोट ह न भाई लोग। एक बार मैडम के छोट छोट जो सामान हो वो एक बार देख ल तू। नील जहरीला जनी छाव कर। रहा नहीं जाता, तड़प ही ऐसी है ना। बस भाई लोग, आज के बकचोदी यही जब खत्म होता। तो उम्मीद करम कि ये वीडियो अच्छा लागल हुई। अगर अच्छा लागल हुई तो वीडियो के कह दिया लाइक, और चैनल पर पहली बार आइल बार तो चैनल के कह दिया सब्सक्राइब। मिलब नेक्स्ट वीडियो में, जब तक के लिए बाय।